एक ऑप्शन चेन के बारे में बतावे जा रहल बानी। ऑप्शन चेन का होला? ऑप्शन चेन एगो टेबल होला जौन में कॉल और पुट की जानकारी दिहल जाला। ओकरा में स्ट्राइक प्राइस के बीच में कॉलम होला आ हर एक लाइन एगो स्ट्राइक प्राइस होला। जो दाम बाजार के नज़दीक होखे ओके एटीएम कहल जाला आ जौन ऊपर वाला स्ट्राइक होला ओके ओटीएम कहल जाला। नीचे वाला स्ट्राइक आईटीएम कहल जाला। रूल: एटीएम के आसपास सबसे ज़्यादा हलचल होला, समझ जाए। ऑप्शन इंटरेस्ट: सबसे ज़रूरी चीज़ ई होला कि कॉल ओवाई लोग ऊपर के दाम पे बेच खरीद रहल बा, पुट ओवाई लोग नीचे के दाम पे सौदा कर रहल बा। सबसे समझे के तरीका इहे बा। यदि कॉल ओवाई ज़्यादा होखे तो ऊपर रेजिस्टेंट होला और पुट ओवाई नीचे होखे तो ओकरे के सपोर्ट कहल जाला। ऑप्शन चेन पढ़े के इहे तरीका बा। वाई जब वाई में चेंज होला तो वाई बढ़त रहेला और प्राइस भी बढ़त रहेला। स्ट्रांग ट्रेंड वाई बढ़त रहेला तो प्राइस गिरत रहेला। सेलर हावी होखेला। वाई अगर घटत रहल बा तो लोग पोजीशन काट रहल बा। ट्रेंड कमजोर बा। इंट्राडे ट्रेड में कॉलम बहुत काम के होखेला। आज कितना सौदा भइल, ज़्यादा वैल्यूम, ज़्यादा इंटरेस्ट, लो वैल्यूम, फालतू के स्ट्राइक अवॉइड करी। एलटीपी मतलब कि लास्ट ट्रेड प्राइस, अभी ऑप्शन के भाव, प्रीमियम सस्ता महंगा समझे में मदद करेला, समझनी। सपोर्ट रेजिस्टेंट कैसे निकालल जाला? जेके स्ट्राइक पे पुट ओवाई सबसे ज़्यादा स्ट्रांग सपोर्ट होखेला। जे स्ट्राइक पे कॉल ओवाई सबसे ज़्यादा स्ट्रांग होखेला तो उपजा रेजिस्टेंस होखेला, समझनी। एग्जाम्पल के तौर पर हुआ कि हम 22,000 के पुट में सबसे ज़्यादा ओवाई 22,000 स्ट्रांग सपोर्ट, 22,500 के कॉल में सबसे ज़्यादा ओवाई सपोर्ट 22,500, मतलब कि स्ट्रांग रेजिस्टेंट बा। सिंपल ट्रेडिंग लॉजिक बिगिनर के लिए ये है कि मार्केट रेंज में होखे, सपोर्ट के पास पुट बाई, रेजिस्टेंट के पास कॉल बाई करे के चाहिए। ट्रेंड वाले दिन वाई प्लस प्राइस डायरेक्शन सेम होखे तो ही ट्रेड करी। आप बिगिनर खातिर ई बाजी अभी मैंने सीखत होके तो मिस्टेक मत करी। बहुत दूर के ओटीएम ऑप्शन मत ली। सिर्फ प्रीमियम देख के ट्रेड मत करी। ऑप्शन चेन बिना ट्रेंड देखे मत पढ़ी, समझनी। अगर ये वीडियो अच्छा लागत होके तो रउआ लाइक करी, सब्सक्राइब करी और इस चैनल के शेयर भी करी। थैंक यू।